हाय को हाय हाय कुआड चललो कुआड जाउछ कुआड बुलिया तू हेलो एवरीवन नमस्कार जय जगन्नाथ वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आउ एठी आमे समस्त आज रेडी हो जाऊ बुलिया को जिया पे बुलिया को जिउ माने आमे घटगां तारिणी मंदिर जाउछु कारण तारिणी मंदिर आमे बहुत थर जाई के आधा बाटू फेरिके आस्तिलु तारिणी मां को दर्शन हे पार नथला तो आज फाइनली भाबिलु टिके घर को आसु जेतेले घटगां तारिणी जाई के मां को दर्शन करके आसीबु आ छुआ मानकर भी देह मझि मझिरे खराब हे जाउछि तो ठीक जाई होनी कोडे बुला बुली करिया पे तो आज फाइनली छुआ माने भी ठीक ठाक थिले तांकर देह भी ठीक थिला तो सेतिपाई आमे बाहर पड़लु बुलिया को जीवु बोली बंद करी बेटा हो ठीक अछि चलो छुआ बस जल्दी जल्दी एका कथा न बस पड़ो तमे बस पड़ो मु गाटा आगु देगी तापर करबी हो हो जाओ बस उठ ना मु बस पो धर के आगे माने पछरे बस तुम दूर से टलमेट वो पछरे बस जा विवान कोडी बसचु यान्टे हाय कहलु यान कोड जाउजु तो समस्ते भी बसी गलु गाड़ी रे आ एक्चुअली हमर लेट हला एथि पे जे कि छुआ पिलांग घर तो जा हले भी लेट हबो आ जल्दी हम टिके बाहर थान तो एक्चुअली हम डिसाइड कर पान नथलु कुआडे जीवु बोली घटगां तारिणी जीवु कि आउ को ठाकुरन पाखु जीवु तो सेटा डिसाइड हे नला सेत पे टिके लेट हेगला बाहर घर 9टा पाखा पाखी हे गलानी तो एते भी चलंतु जीबा देखिबा केते टाइम लागुची यान डांस करचु विवान डांस कलानी झे कौन खाइलु बोरा आउ कोन बरा आलू चप आउ तरकारी खाइछु ना विवान हमर सोई पड़छि विवान हमर ता पेट को धर के सोइछि विवान ता किछ खाइ पालन ना चलो टाइम हे गलानी केते 10:58 11टा पाखा पाखी गलानी मारबा जिबा तो रौना बसिया जे का कोडे से पिलोडा पछु कर दियो तो ये आम बाटर टे रही जाइलु पानी कोइली पाखरे कहीं भोक समस्त को लगुला बहुत जोरे घर कहीं किसी ब्रेकफास्ट करके आसी नथिले तो छुआ मान टिके खइलु आमे भी टिके खाई नथिलु केवल विभान किसी खाई नथिला कारण विभान को टिके हल्का हल्का देहर तार टेम्परेचर आसलानी तो सी किसी खाइलानी सोई पड़थिला तो छुआ माने गीत पूरा एंजॉय कर बाट सारा जाउचंदी तेबे चलंतु देखिबा आमे केतेबेला टाइम रे जाई घटगां रे पहुंचुजो देखिलु डाकिलानी पार्किंग करबे पानी बोतल भी जीवो पी दियर जा पानी फानी पीबार अछि चलो भिड अछि गोटले बंद हो बा आज्ञा गोटे बंद आपन टिके आसु तो वीडियो भोग दे सब मो जुमा चलो नंदन गुटे झुना गुटे विवान से ठिया हो भोग ने गुजा विवान कोन खाइबो नियंत
थैंक यू कह दियो ରାସ୍ତାଟାରେ ଯୋଡ଼ି ପଳେଇ ଆସିଲା ପୁରା ରାସ୍ତାଟା रास्ता दौड़ी के आसु नाले सुतरा गला कोड तार ଏଇ ତ ମନେ ଲାଗି ତ ସେ ମାମୁଁ ଘର ଛାତ हे हे कौन करछि से बाड़े बाड़े के आसछि तो सांगने फाइनाली आम 12:20 घंटा बेले आसिक पहुंची गलु घटगां तारिणी मंदिर और मंदिर भितर एते भिड़ होता है मुझे कहीपरूनी कारण मोबाइल तो भितर को आलाउ नाला तो से मोबाइल नहीं भितर को जाइनु बाहर रखिदेकी जाइलु गोटे दुकान में तो से 20 रुपीज नौ तो बाहर फोन रखिक जावाई पूजा सारिकी आम पलि आसुनी तो छुआ मैंने फटो उठाऊँ बाबा बाबा तो समस्त फटो फटो टी उठा सरीगला फटो वीडियो सब उठे सारा पेटे जो बहुत जोर से भोक लगे तो जीवा कौटी खाଇବା पाख पाख होटेल कौटी थी जीवा खाईदेवा खाई सारा आम टे बाहर जीवु पाखरे अच्छी गोटे जगह गुंडीचा घागी बोली गोटे वाटरफॉल अच्छी तो सही जीवु आईटी गोटे रेस्टोरेंट था पाखरे पूरा घटगां तारिणी मंदिर पाखरे थिला गोटे रेस्टोरेंट तो सही आम पलि आसिलु आठ बस जाइए आम खायापी खाइबार कौन कौन अच्छी देखो आम सासू बहू 3 जन जाक आम भेज मिल नहीं स्पेशल भेज मिल आ छुआ मैंने नहीं बिरियानी आ सहित चिकेन तरकारी एमती किसी नहीं विवान को बहुत जोर से भोक होता तो ताकू मु फास्ट खोईदेली प्लेन डाली सहित भात चकटी खोईदी आमर स्पेशल भेज मिल थिला होची पनीर तरकारी छतु तरकारी भात डाली सहित गोटे सिंब आलू भजा सहित आंबुल खटा आउ छतु बेसरटा सब मत बेस्ट लगी सहित सालाड आउ गोटे कौन भजार थिला गोटे कौन आउ थिला सहित लेंबू लंका आउ टे पांपड़ थिला आउ ये छुआ मानकर चिकेन करी सहित थिला प्लेन राइस खाई छुआ मैंने आउ टेस्ट कथा कौन कहबी खाइबार टेस्ट एवरेज थिला बट भोक जेहेतु होउतला तो समस्ते आमे खाई देथिलु सब किछि आउ एबे आमे खाई पी सारिकी बाहर जीव टिके गुंडीचा घागी वाटरफॉल देखिया पय कारण मु तो आसीची आगुर बहुत थरा तारिणी पाखु किंतु देखि नथली से वाटरफॉल टा आउ बाकी खाइबा हमर सरी गलानी तो होटल मा जो होटल आमे खाइथिलु से होटल ना हो होटल मा जदी आस गुड पळे आसिलु आ तो सांग मैंने आमर खाया पीया सरला आम बिल पे करके पलि आसलु गुंडीचा की वाटरफॉल अभिमुखे कहीं से घटगां तारिणी मंदिर ठार 12 किलोमीटर प्राय हम बोधे आटा टे जंगल एरिया भितर पशि पशिक आम जाऊँ एंट्री फी या भर को पशिला बेलू 20 टंका लेखा नौले तो एबे आम चलू तेज चलतु आग को देखा कौन कौन से सब अच्छी जिबे की गांडा सोई गला ना गांडा बरा ना कितने बड़े बड़े माछी आलू देख कोडे छोड़ ऊपर जाओ पड़ो ऊपर जाऊ ଆସିଲା ପରେ ମୁଁ ପୁରା ଏଇଠି देखी पाँच देखी आस बढ़िया है स्लो स्लो चलो देख लगा तो बढ़िया है जगह ना गुंडीचा घाटी देखिकी जा धीरे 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 एटी पूरा शिउली लगी देखियो शिउली लगी देखी जाओ मैंने वाटरफॉल तो देखिले आ बहुत ही बढ़िया जगह थिला आमे तो पूरा ऊपर को जाई पारलोनी कहीं छुआ मैंने अच्छा छुआ मान पाद मत खसीज डर लगे तो से आम तले जी फटो फटो उठे देकी पलि आसलु आसारा आम फेरिक आक्रोश पी नौचु सारापर आम घर को बाहरी जीवु कहीं लेट हो गला तो पाखापाखि हो गला 3टा पाखापाखि तो आम ए पी सारिकी चलु घर को पी पारुनी
अच्छे तो पियो ना हमारे पियो धीरे धीरे आराम से पियो। କିଛି ଯାଉଛନ୍ତି କୋଉଠି ଆରାମ ହେଲା। ତ ସାଙ୍ଗମାନେ ବହୁତ ହି ବଢିଆ ଜାଗା ଥିଲା। ଆଉ ଏ ୱାଟରଫଲ୍ କୁ ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖିବାକୁ ଆସିଥିଲି। ମୁଁ ଆଗରୁ ସାନ ଘାଗରା ବଡ ଘାଗରା ଯାଇଛି, ମାନେ କେଉଁଝର ଯେବେ ବି ଆସିଥିଲି ତାରିଣୀଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ। ତ ଏଇ ଜାଗାଟା ମୁଁ ଦେଖିନଥିଲି, ତ ପାଖରେ ଥିଲା, ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା ଜାଗାଟା। ଛୁଆମାନେ ବି ବହୁତ ବଢିଆ ଏନ୍ଜୟ କଲେ। ଆଉ ଏରିଆଟା ପୁରା ଟ୍ରାଇବାଲ ଏରିଆ ଥିଲା, ତ ବହୁତ ବଢିଆ ବଢିଆ ଜିନିଷ ସବୁ ବିକ୍ରି ହଉଥିଲା, ମାନେ ଗାଁର ଜିନିଷ ସବୁ ଛୋଟ ଛୋଟ ମାନେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପରିବା, ଦେଶୀ ଜିନିଷ ସବୁ ବିକ୍ରି ହଉଥିଲା। ତ ଏବେ ଆମେ ଆଖୁ ରସ ପିଇ ସାରିକି ଚାଲୁ ଏବେ ଘରକୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଯଦି ଭିଡିଓ ଭଲ ଲାଗେ ପ୍ଲିଜ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ରହିଲି, ବାय ବାय।